मैं राजा छत्तीसगढ़िया, मैं राजा छत्तीसगढ़िया, मैं राजा छत्तीसगढ़िया। अबे, तुम चारों में से लड़की पटाय ल कोन कोन ला आथे बे? तोर नाम का हे बे? प्रेम। साले, थोड़ा भी तमीज नहीं बे। पहिली सर बोल, सैल्यूट मार, फेर नाम बता बे। सर, मोर नाम प्रेम हे सर। तब तो तोला जरूर टूरी पटाय ला आत होही। मैं हमर गांव के गोबरहिन टूरी मन ल पटांव सर। अब मैं इहां पढ़ाई करे बर आए हंव, अब नी आय सर। टूरी पटाय बर नी आय, अउ कॉलेज पढ़े बर आय हस बे? ओ, बेचारा। तैं तो देवानंद बरोबर दिखत हस रे। टूरी पटाबे त कइसे डायलॉग मारबे रे? तोला पटा तो सकथों बहिनी, फेर मोर कर अभी समय नहीं हे। हत रे साले, तोला टूरी पटाय बर कहाथन कि राखी बंधवाय बर कहाथन बे? ये चिक्कन चांदन दिखत हे, एला तो जरूर आत होही। एक बार टूरी पटाय के कोशिश करे रहेंव सर, जे पइत ले कुटकुट ले मार खाएंव, ते पइत ले छोड़े हंव। ये तो बच गया। क्यों बे? ये तो शक्ल से ही भोंदू लगता है ना? क्यों बे चुचरू, तुझे क्या आता है? अभी ट्रेनिंग पीरियड में हंव, एक हफ्ता में पटाय बर सीख जाहूं। तैं जरूर अपन माँ बाप के नाम रोशन करबे बेटा। ये साले तो थ्री इडियट हे। ये थ्री इडियट फिल्म कोन कोन देखे हो रे? मैं देखे हूँ सर, मैं देखे हूँ। तो थ्री इडियट फिल्म से तुम तीनों को क्या शिक्षा मिली भाई? किताबी कीड़ा नहीं बनना चाहिए मैडम। त काय कीड़ा बनना चाहिए बे? अउ तोला का शिक्षा मिलिस रे? जनरल नॉलेज बढ़ाना चाहिए सर। लगातार जब कोनो 3 साल ले फेल हो जाय, त ओला मुन्ना भाई के उपयोग करना चाहिए सर। अउ अपन फोटो के जगह म होशियार लइका के फोटो ल बदल के मेरिट में पास होना चाहिए सर। 3 साल फेल होए हन, तेखर सेती टांट मारत हो साले। चलो बे, मुर्गा बनो। अउ तुमन का दुनों सीखे रे थ्री इडियट से? सीनियर के सम्मान करना चाहिए सर। सीनियर के मार से बचना हे तो सीनियर अगर रात ला दिन कहाथे अउ दिन ला रात कहाथे, तो ओकर बात ला मान लेना चाहिए सर। ओकर से सवाल जवाब नहीं करना चाहिए सर। अउ चुपचाप पैंट ला खोल के पीछू डहर सेल लगवा लेना चाहिए सर।